हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं घूंघट वाली 960 अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तो दोस्तों, मैं सुनाने जा रही हूँ बहुत ही प्यारा सा कजरी गीत। सावन आने वाला है लेकिन मैं एक्स्ट्रा कजरी गीत गाने जा रही हूँ। कैसे लगे गीत कमेंट में ज़रूर बताइए। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। एक त सास करई झगड़ा दूसरे ससुर बोलई तगड़ा। एक त सास करई झगड़ा दूसरे ससुर बोलई तगड़ा। रोज के करे नखड़ा उठाई पिया के तोहई जगाई पियाना। रोज के करे नखड़ा उठाई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। एक त जेठनी करई झगड़ा दूसरे जेठवा बोलई तगड़ा। एक त जेठनी करई झगड़ा दूसरे जेठवा बोलई तगड़ा। रोज के करे नखड़ा उठाई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। एक त देवरानी करई झगड़ा दूसरे देवर बोलई तगड़ा। एक त देवरानी करई झगड़ा दूसरे देवर बोलई तगड़ा। रोज के करे नखड़ा उठाई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया यतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। निदिया इतनी कठोर तोहरे आई पिया के तोहई जगाई पियाना। तो दोस्तों, ये था मेरा छोटा सा चुटकुल्ला कजरी गीत कैसी रही दोस्तों कमेंट में ज़रूर बताइएगा। प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना। फिर मिलूँ कोई अगले नेक्स्ट वीडियो में अच्छे गीत के साथ। तब तक के लिए नमस्ते प्रणाम।